झन करहु गुमान, तन हे माटी के समान, नइये गा भरोसा जिनगानी के। ये पाँचे हावय तत्व अउ दसे इंदरी, काया हर बसे जेकर भीतरी। जग हर बने गा केवल ढांचा, तन हवय कांचा नयन सांचा। तोरे करम ला सुधार गा, तोर हंसा ला उबार, नइये गा भरोसा जिनगानी के। ददा मिले नहीं गा उधार मा, तोला दाई नहीं तो मिले वो बजार मा। खोज के देख ले सहर डहर मा, खोज के देखे संसार मा। ददा मिले नहीं गा उधार मा, तोला दाई नहीं तो मिले वो बजार मा। मोला सुने मा आवथे रोवासी वो दाई, मोला गुने मा आवथे रोवासी। तुंहर ऊपर होथे कइसे अत्याचारी वो दीदी, मोला गुने मा आवथे रोवासी। तुमन संझा बिनहा खाथा मार गारी वो बहिनी, मोला गुने मा आवथे रोवासी। अभी मैं हवों सारंगढ़ बिलाईगढ़ जिला में और ये क्षेत्र के जो है वरिष्ठ कलाकार, वरिष्ठ गायक सोनी कोयल जी हमर बीच में हवे। आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर गीत संगीत के सफर ला। तो बने रहू हमर ये इंटरव्यू में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं अब गोठ बात के शुरुआत करता हूँ। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार है, नमस्कार है। जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद। मैं सबसे पहली तो मोर मितान चैनल ला और आप मन हमर दुआरी म पहुँचे हवव, एकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। काबर हमर गीत संगीत ला अपन पूरा छत्तीसगढ़ म लोगन के, लोग बाग मन के दिल तक, ओमन के घर तक, दुआरी तक हमर गीत संगीत ला पहुँचाए के काम करथव, एकर लिए बहुत बहुत आप मन ला धन्यवाद। अब आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद भाई, हमर लिए आप मन अपन कीमती समय निकाले, ओखर लिए मैं आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। सर, अपन बारे में थोड़ा बता देते हो, कहत रहूँ कि आप मन के असली नाम सोनी कोयल ही है कि अउ दूसरा है, पढ़ाई लिखाई, कहाँ रहना होथे, थोड़ा बताओ सर। ऐसे तो मोर जन्म एक छोटे परिवार में होइस। मोर पिताजी के नाम दूजेराम कोसले, माता जी के नाम मालती कोसले जी, जेकर कोरा में जन्म लेकर के एक छोटे परिवार में ओमन के गोद में पले बढ़े हूँ। और नाम ऐसे मोला सोन साय कोसले के नाम से जो मोर पढ़ाई होइस हे, वर्ल्ड मैट्रिक तक करे हूँ। जी, जी। ओकर बाद में मैं छत्तीसगढ़ कॉलेज में एडमिशन लेंव। हाँ, हाँ। और तो ओमा नाम नहीं पहुँच पाइस, तो मैं एक संगीत, जो कमला देवी संगीत महाविद्यालय है, ओमा एडमिशन कराएंव। अच्छा, एडमिशन तो आप मन ह विधिवत संगीत के शिक्षा ग्रहण करे हो? नहीं, नहीं हो पाइस। अच्छा। अब कुछ दिन के बाद में मोर नाम कॉलेज में निकल, मतलब आइस। ओकर बाद में फिर बहुत देर हो चुके रहिस हे, फिर गए तो वहाँ प्रिंसिपल कहिस, "बेटा, देर हो चुका है, अब नहीं होगा," ऐसे करके। अच्छा, फिर ऐसे टाइप के रहिस मतलब। हाँ, हाँ। जी, जी। तो सर, आप मन बहुत समय से गाना गात हो, तो कैसे टाइप के गीत संगीत कला के क्षेत्र में आप मन आए हो, काखर माध्यम से आए हो, कोन ला प्रेरणा स्रोत मानत हो आप मन ह? वैसे तो मोर पिताजी प्रेरणा स्रोत हे, वो भी गीत के माध्यम से हम सुनेन ओकर मुख से, वाणी से। ओकर बाद में लोगन मन गांव के हमर मुखिया हे, जैसे खोलबहरा चाचा, ये मन सब रामायण गीत के माध्यम से ओमन सुनिन, त हमरो लालसा जागिस मन में कि हमू बनतेन भाई कलाकार, हमू गातेन, ऐसे कहिके बचपन से। फिर मैं 1987 में मोर एक मंच बनिस, जागृति मंच। वहाँ से शुरुआत करेंव, तो उमे का है, हमर जो सामाजिक गीत है, राजनीतिक, आर्थिक गीत और जो मनोरंजन गीत है, ओला मैं लोगन के बीच में मैं प्रस्तुत करेंव, तो समाज से मोला बहुत अकन प्रेरणा मिलिस, मया और दुलार मिलिस। जी, जी। काबर कि मैं एक जागृति गीत से ही, मतलब, शुरुआत करेंव मैं समाज में। तो समाज के दिल में मोर जगह बनिस, मोर पहचान बनिस एक नाम से। वही दिन ला सोनी कोयल के नाम से जाने जाही कि भाई, आप कोयल की तरह गाते हो, ऐसे करके। जी। तो कोयल आवाज ला हमन सुन लेतेन कहत रहे हो सर। तो शुरुआत आप मन के जागृति गीत से होय, तो वही जागृति गीत से ही शुरुआत कर दो कहत रहे हो। अच्छा, अच्छा, अच्छा। जी। ठीक है, तो गुनगुना दो थोड़ा। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है सर। तो पहली का है, मैं बेटी के आधारित, बेटी पर आधारित गीत, नारी पर, नशा मुक्ति पर, तो पहली जागृति गीत एक मैं नारी के ऊपर में लेत हूँ, मैं आप मन के बीच में। नारी जगत जननी है नारी, नारी प्राण प्यारी, नारी भवसागर पार करैया, नारी पालनहारी। पांच रूप है नारी मन के, ओ मन मा देख बिचारी। माता बहिनी बेटी दासी यारी अपन घरवाली। नारी बिना घर मुर्दा घाटे, चारों तरफ अंधियारी। नर ला पैदा करके नारी, घर ला करे उजियारी। तभो ले बिचारी मन खावत हे मार अउ गारी। हाँ। वैसे टाइप के गीत हे। मोला सुने मा आवत हे रोवासी, वो बहिनी हो, गुने मा आवत हे रोवासी। मोला सुने मा आवत हे रोवासी, वो दीदी हो, गुने मा आवत हे रोवासी। मोला सुने मा आवत हे रोवासी, वो बहिनी हो, गुने मा आवत हे रोवासी। मोला सुने मा आवत हे रोवासी, वो दाई मोला गुने मा आवत हे रोवासी। तुंहर ऊपर होथे कइसे अत्याचारी, वो दीदी मोला गुने मा आवत हे रोवासी। तुमन संझा बिनहा खाथा मार गारी, वो बहिनी मोला गुने मा आवत हे रोवासी। नारी ला नारी सही नइ जानिन का मोर बहिनी, मारत हे काबर मुटकाचारी। नइ लाने मोटर गाड़ी, रेडियो वो टीवी घड़ी, लगे दहेज प्रथा के बीमारी। नारी ला नारी सही नइ जानिन का मोर बहिनी, मारत हे काबर मुटकाचारी। नइ लाने मोटर गाड़ी, रेडियो वो टीवी घड़ी, लगे दहेज प्रथा के बीमारी। कोनो जहर कोनो आगी लगा के, कोनो जहर कोनो आगी लगा के, कोनो लगा के मर गिन फांसी, वो बहिनी हो, सुने मा आवत हे रोवासी। तुंहर ऊपर होथे कइसे अत्याचारी, मोर बहिनी हो, गुने मा आवत हे रोवासी। क्या बात है, बहुत ये नारी पर आधारित गीत, मैं समाज के ऊपर गीत गाए तो मोला अब्बड़ मया अउ दुलार समाज से पहली मोला मिली। बिल्कुल सर। तो ये रचना आपे मन करे हो सर? हाँ। जी, जी। रचना भी मैं करे हूँ। जी। शुरुआती दौर के ये गाना रहिस आप मन के? हाँ, ये शुरुआती दौर के, फिर 2000 में वो गीत एक निर्गुण भजन में लिखे हूँ आप मन के बीच में। जी, जी, स्वागत है। झन करहु गुमान, तन हे माटी के समान, नइये ग भरोसा जिनगानी के। हे नइये ग भरोसा जिनगानी के गा भाई, नइये भरोसा जिनगानी के। नइये भरोसा जिनगानी के वो बहिनी, नइये भरोसा जिनगानी के। झन करहु गुमान, तन हे माटी के समान, नइये ग भरोसा जिनगानी के। ये पांचे हावय तत्व अउ दसे इंदरी, काया हर बसे जेकर भीतरी। जग हर बने ग केवल ढांचा, तन हवय कांचा नयन सांचा। तोरे करम ला सुधार ग, तोर हंसा ला उबार, नइये ग भरोसा जिनगानी के। झन करा हो गुमान, तन हे माटी के समान, नइये गा भरोसा जिनगानी के। ये कतको गा कमाबे जांगर टोर टोर, धन रे दोगानी नइ जावय संग तोर। एके झन आए जाबे गा एके झन, नइ आवय कामे माटी के तोरे तन। मन में भजले सतनाम, ये मेर हावय चारों धाम, नइये गा भरोसा जिनगानी के। झन करा हो गुमान, तन हे माटी के समान, नइये गा भरोसा जिनगानी के। ये पोसवा हे मैना गा बने हे पिंजरा, उड़ गे चिरैया सुन्ना हे खोंधरा। कहाँ खोजे पाबे जंगल झाड़ी, जिनगी पहाही उमर सारी। मोह माया के संग ला छोड़, सत्य बानी मुख ला बोल, नइये गा भरोसा जिनगानी के। झन करा हो गुमान, तन हे माटी के समान, नइये गा भरोसा जिनगानी के। ये नइये गा भरोसा जिनगानी के गा भाई, नइये भरोसा जिनगानी के। ये नइये भरोसा जिनगानी के वो दाई, नइये भरोसा जिनगानी के। झन करा हो गुमान, तन हे माटी के समान, नइये गा भरोसा जिनगानी के। ये गीत में मोला बहुत प्यार, मया अउ दुलार मिलिस हे। अद्भुत गाना है सर। अब एक एक जो शब्द के आप रचना करे हो, काबिले तारीफ है, बहुत बढ़िया गाना सर। तो ये सब गाना भी यूट्यूब में सुने बर, देखे बर मिलथे नहीं सर? हाँ, डले? ये हर जो का है, कोरबा के एसबी कंपनी से निकले है। हाँ, हाँ। ये 2000 में कटक में एकर रिकॉर्डिंग हो रहिस हे। श्री राम भैया राठौर के कंपनी से निकले हो। जी। हाँ। तो यूट्यूब में डले हुए हैं। यूट्यूब में डले हुए हैं गीत ह। तो आप मन ह आकाशवाणी और दूरदर्शन में भी आप मन के गाना के प्रस्तुति होय हे सर एको बार? रायगढ़ में होय हे सर। रायगढ़ में होय हे? हाँ, हाँ। अच्छा। तो वो समय कौन से सन में होय रहिस, कैसे टाइप के वहाँ गे रहे हो आप मन ह? 2017 में होय रहिस हे। वो हमर एक ठो वहाँ एक दोस्त रथे मोर, छोटे भाई, जोला अभी अधिवक्ता है वहाँ, एमडी बर्मन करके, मुरलीधर बर्मन करके। वो कहिस सबो आकाशवाणी में देथे कोयल जी, तो तहूँ आ जा भाई, भैया जी, और तहूँ एक बार प्रयास कर आकाशवाणी में, ऐसे करके। फिर मन लगाए, फिर गेंव वहाँ, फिर वो गीत लगाए रहूँ एक ठो श्रवण कुमार के एक ठो गीत है भजन। जी, जी। तो कतेक कन के रिकॉर्डिंग होय रहिस, के ठन गाना के आकाशवाणी में? वहाँ छह ठो के होय रहिस हे। छह ठन के होय रहिस हे, अच्छा। हाँ, छह गीत के। जी, जी। तो श्रवण कुमार के गाना हाँ, एक गीत वो, हाँ, आप मन के बीच में। दाई ददा के सरवन बेटा लगे हे तोला बान। अरे दाई ददा तोर कलपत हे बेटा, नइ बाँचे रे परान। कोन बताही रद्दा बेटा, मोर कोरा सुन्ना होगे। तोरे बिना हमरे चोला के गा जीना बिरथा होगे। जब दाई ददा के एक आधार बेटा रही, वो बेटा ही चले जाही, तो वही वो एक लाठी रहिस हे, ओकर आँखी रहिस हे श्रवण कुमार ह। जी। तो फिर वो गीत लगाए, दाई ददा के आँखी के तारा, बेटा रहे गा हमर सहारा। दाई ददा के आँखी के तारा, बेटा रहे रे हमर सहारा। चल दे हे बेटा दाई ददा ल छोड़ के, जीबो रे काकर सहारा गा। दाई ददा, दाई ददा के आँखी के तारा, बेटा रहे गा हमर सहारा। क्या बात है, बहुत सुघर सर। तो अभी कौन से नाम से भी आप मन के लोक कला मंच चलथे सर वर्तमान में? मोर चलथे मोर छत्तीसगढ़ के माटी दर्रा कन्हार मटासी। अच्छा, कतेक झन हो टीम में सर? वहाँ हमन 20-25 के लगभग। हाँ। तो प्रस्तुति अभी तक से जैसे बात करबो तो केवल छत्तीसगढ़ में बस वो है कि छत्तीसगढ़ के बाहर भी गए हो? छत्तीसगढ़ के बाहर पहले जो जागृति मंच रहिस तो मैं महाराष्ट्र गए हूँ, यूपी गए हूँ। हाँ। जी, जी। तो अभी जागृति मंच चलथे कि नहीं ओहा? जागृति मंच ह अब, हाँ, आथे, जैसे जयंती उयंती होथे अभी, ओमे जागृति मंच भी चलथे और हमर लोक कला मंच भी, दोनों चलथे। जी, और रामायण? रामायण अभी, अब रामायण भी अब कोनो कोनो करथे, जहाँ भी, तो जैसे आदमी मन के जो बुलावा रथे, जी, जी। वहाँ भी चल देथन ऐसे। तो अभी तक से आप मन ह कतेकन गाना गाए हो कुल, सबो प्रकार मिला के? सबो कम से कम अभी मोर 100-150 के लगभग। जी, जी। आप मन के अउ का मन में चलत हे कि आगे अउ का करे के बारे में सोचे हो, आप मन के अगला टारगेट का हे? हाँ भाई, अब जब तक शरीर में जान हे तो, जब तक श्वास चलत हे तो आगे तरक्की के लिए आदमी सोचथे। जी, जी। भले उम्र ढल भी जाही, आदमी बुढ़ापा भी रही, लेकिन ओकर सोच रथे कि भाई आगे आदमी में, समाज में, लोगन में जागृति गीत के माध्यम से हो, चाहे मनोरंजन गीत के माध्यम से हो, कि अपन लोक संगीत और जो कला हर आगे बढ़े, लोगन मन और जतको भी प्यार मिले, ओला लेना चाहथे कलाकार मन। तो सर, जैसे हमन बात करबो, कई ऐसे सुने बर मिलथे कि एक बार जो कलाकारी लाइन से जुड़ गए हे, वो कैसनो कल ही कलाकारी लाइन छोड़ नहीं सके, ते का सही है? आप मन का कहना चाहो? बिल्कुल सही बात है। जी। सही बात है। वो कलाकारी हर ऐसे भी घर में भी खाट में सोते रहे और संगीत के जहाँ भी जैसे आवाज़ आथे कुछ माइक साइक के, तो आदमी के मन हर दौड़ के वहाँ जाए के एक लालसा उत्पन्न होथे। और संगीत ह जीवन में छूट नहीं पाए। और जतको भी सीखबो तो वो का कथे नहीं, समुद्र से गहरा भी ये संगीत ला सीख नहीं पावन। आदमी ह जतको भी प्रयास करही, वो संगीत ह अथाह एक सागर के तरह है, आदमी सीखते रथे। जी, जी। हाँ। तो सर, गाना गाथो आप मन ह, गाना गाए के अलावा अउ का का करथो आप मन ह? नृत्य है, अभिनय है, अउ का का करथो? अब नृत्य पहले करत रहेन। अच्छा। हाँ, जी। नृत्य पहले करत रहेन। अब गाना वाना में अभिनय भी करे हो? हाँ, एक दो ठो गीत में करे रहेन पहली जागृति मंच में, जैसे और कलाकार रहिन हमर बीच में और दूसरा ला ओकर भी जैसे पाली लगावन कि भाई आप गाओ, ऐसे करके ओमा अभिनय। एक मोर दोस्त रहिस हे, बहुत जिगरी दोस्त रहिस हे, वो आज हमर बीच नहीं है, दोनों के अब क्या है, वो कैंसर हो गए पैर में। अच्छा। वो हर बेचारा ह बहुत डांसर, बहुत सुंदर नृत्य करे और हमर बीच नहीं है वो हर। जी, जी। तो एक आध तो कुछ गाना सुनाना चाहू सर आप मन ह? हाँ, आप मन के बीच में मोर ये गीत जो ला दाई ददा पर आधारित गीत, जेला मैं माने हूँ दाई ददा के पहली निकाले कि दाई ददा एक महत्व जेकर कोख से जन्मे हूँ मैं। जी, जी। तो दाई ददा हर मोर बर भगवान के तरह है। बिल्कुल। तो फिर दाई ददा हमला एक बार मिलथे, दोबारा नहीं मिले। दोबारा नहीं मिल पाए। नहीं, बेटा बहू मिल जाही, नाती नौतरा मिल जाही, गंवाए बइला भैंसा ला खोजबो तो घरवाली दोबारा मिल जाही। मिल जाही, लेकिन दाई ददा जाही तो नहीं मिले। संसार वही ले मैं गीत। जी। कतेक सुंदर दाई ददा तोला जनम भांति कराए हे, हाथ पकड़ के लेके गा तोला स्कूल म भर्ती कराए हे। रुपया पैसा देके तोला दुख सुख करके पढ़ाए हे। मास्टर पुलिस दरोगा बाबू भैया तोला बनाए हे। तो कर ले सुरता वही दिन के गा, जे दिन दाई तोला जनमाए हे। अरे गर पोटार के अचरा के छइहां मा तोला छाती के दूध पिलाए हे। तो छाती के दूध पिलाए दाई, तोला कोरा म झुलवा झुलाए हे। ओ दूध के मोल चुका दे रे बाबू, तोला छाती के दूध पिलाए हे। ददा मिले नहीं गा उधार मा, अउ तोला दाई नहीं तो मिले वो बजार मा। ददा मिले नहीं गा उधार मा, तोला दाई नहीं तो मिले वो बजार मा। खोज के देख ले सहर डहर मा, खोज के देखे संसार मा। ददा मिले नहीं गा उधार मा, तोला दाई नहीं तो मिले वो बजार मा। 9 महीना तोला ओद्र में राखे, धरती म जनम कराए हे। अचरा के छइहां म तोला जतन के, मुहूं के कौंरा खवाए हे। 9 महीना तोला ओदर में राखे, धरती म जनम कराए हे। अचरा के छइहां म तोला जतन के, मुहूं के कौंरा खवाए हे। गुन के देख ले वो मन के भीतर मा, गुन के देख ले वो मन के भीतर मा, तोला पोसे हे गोरस के ओ धार मा। ददा मिलय नहीं गा उधार मा, तोला दाई नहीं तो मिले ओ बजार मा। क्या बात है, बहुत सुघर सर, दाई ददा पर आधारित हे। जी, जी। सर, आप मन मंच संचालन भी करथव, तो मंच संचालन के भी थोड़ा बहुत झलक दिखातेव, कहात रहेंव, एकाध ठन कविता घलोक हो जातिस, कहात रहेंव। कविता का लोग ओतका संचालन नहीं करे हों। पहली मोर संचालन करता कोरबा में हे, बी आर सुमन जी, वो करथे मोर मंच के ज़्यादा संचालन। पहली जो जागृति मंच रहिस, ओमा अपने आप मन ओमा करन, तो वही संदेश, जैसे नशा मुक्ति मा, त ओला लोगन मन ला समझान कि कैसे तरह नशा मुक्ति, अउ आदमी ह, लोग मन शब्द ला सुनय। तो पहली एक नशा मुक्ति के मैं लोगन म संदेश करेंव, जैसे मोर जागृति मंच लगय तो वहाँ आदमी मन ला जैसे एस नशा मुक्ति, तोर भरोसा म दू ठन लइका, दाई ददा, घरवाली, भाई बहिनी तोरे मुँह ला देखत हे, कोठी ला कर डारे खाली। 100 रुपया के पीथस एक बोतल दारू, 100 रुपया के खाथस ग कुकरी। मिर्चा मसाला गांजा माखुर बर बेच डारे नारी के मुंदरी। एक दिन म दरुहा के 200 खर्चा, ओला गा बोड़ी म लदा गे। अरे साल भर के पिए म सुना गा भैया हो, मोर खेती डोली ह बेचा गे। क्या बात है, बहुत सुघर सर। एकाध ठन लोकगीत हो जातिस, कहात रहेंव सर आप मन। अच्छा, लोकगीत। जी। जो अभी मोला बड़ा कन मिले हे, 15-16 लाख आदमी मन आशीर्वाद दे। अच्छा। एक मनोरंजन, एक लोकगीत मोर, वो गीत ला आप मन के बीच में थोड़ा सा झलक। जी। हरे डोंड़का चले तरोई बर सगा, हरियर कुरता लगाय, जेला देख के वो तरोई लजा के घर भीतर म समाय, हाय ददा रे, मोरो सगा पहुना आय। ए तरोई के मन खुलखुलाय, भैया गा तरोई के मन खुलखुलाय, ए तरोई के मन खुलखुलाय, दीदी वो तरोई के मन खुलखुलाय। क्या बात है, डबल आवाज में आप मन गाना गाथो, ये जानत नहीं रहेन सर हमन ह। तो 30 साल तक गाए हों। अच्छा। हो, जागृति मंच चालू करेंव, फिर मैं 30 साल तक। अब गायिका के जरूरत पड़थे। पहले नहीं पड़त रहे। पहले नहीं पड़त रहे। क्या बात है, मतलब गायिका कमी पूरा करत रहे हो आप। हाँ, हाँ। जी, जी, चलो बढ़िया है भाई। सर, आखिरी में अउ कुछ संदेश होही आप मन के, जो हमर चैनल के देखइया संगवारी मन ला बताना चाहो, सुनाना चाहो कुछ संदेश? वही बेटी पर आधारित गीत है, एक बेटी के जी, जी। गीत तो सुनाहू चे आप मन ह। हाँ। अउ कुछ अउ बोलना चाहो, जेन कुछ छूटत होही हमर चैनल के देखइया वो संगवारी मन ला कुछ संदेश आप मन के माध्यम से, अतेक समय से आप मन ह लंबा समय से गीत संगीत से जुड़े हुए हो, कुछ अउ संदेश देना चाहो? वही संदेश है मोर कि मोर तरफ से लोगन मन ला या फिर पढ़ाई लिखाई हो, पढ़ लिख के लोगन मन आगे बढ़व और हमर जो नवयुवक साथी हे, ओमन भी ला मोर कहना हे कि भाई, आप मन कला क्षेत्र में आगे आवा, चाहे बेटी हो, बहिनी हो, सब बराबर हे आज के युग में। जी। और हमारे छत्तीसगढ़ के जो धरोहर हे, छत्तीसगढ़ के हमर जो संस्कृति हे, ओला आगे बढ़ाना हे और हम सब मिल के बढ़ाना हे। लोगन मन से, एक दूसरे से सीख करके हमन ला आगे जाना हे छत्तीसगढ़ ला। हमन ला एक धान के कटोरा जो हे, जी, ओला बरकरार रखना हे, ऐसे मोर कहना हे। जी, तो गाना गाहू कहाथे, तेला सुना दो सर। अच्छा, वो बेटी पर आधारित गीत हे। आखिरी करबो फिर। बेटी ला बेटा सही जान, बेटी ला बेटा सही जान, हा हा ओ दाई, बेटी हे बेटा के समान। हा हा गा भैया, बेटी ला बेटा सही जान। बेटी बचा ले बहिनी, बेटी पढ़ा ले का ओ, बेटी के झन लेबे ओ जान। हा हा ओ दाई, बेटी हे बेटा के समान। हा हा गा भैया, बेटी ला बेटा सही जान। क्या बात है, बहुत सुघर सर। तो आप मन के थोड़ा परिवार के बारे में घलोक बता देते हो, कहाते हो के झन लोग लइका हे आप मन के, के भाई बहिनी होथव आप मन हा, एला थोड़ा बता दो। अच्छा, अच्छा, हमन काय चार भाई और एक बहन। अब ओमे माँ जी पहली हमर डेथ खतम हो गे, तो फिर हमर माँ फिर हमर आइस। हमला छोटे ले बड़े करिस। जी, जी। तो हमन पांच भाई दो बहन रहेन। जी, जी। ओमे बड़े भाई महाराष्ट्र में सर्विस करत रहिस हे। जी, जी। फिर बहन के एक शादी में आत रहिस, तो वहाँ से वो लापता हो गे, पता नहीं। अच्छा, अभी तक नहीं पता चले हे ओकर? हाँ, फिर अब वो चलिस बाद में, फिर ओकर सर्विस रहिस हे महाराष्ट्र में। फिर हमर छोटे जो बड़े भतीजा के वहाँ सर्विस हे ओकर, ओकर जगह में लगिस ओकर। अब आप मन के लोग लइका के झन हे सर? अब मोर चार हे, तीन लड़का एक लड़की हे। जी, जी। तो एक लड़की शादी होके गदा भाटा एमेर गे हे, भटगांव करा। बड़े लड़का के गांव में हे, लहरे परिवार से आए हे। और एक मंझला लड़का के कोरबा मानिकपुर से। जी, जी, जी। और एक लड़का बचे हे अभी, छोटा हे। तो बाकी मन अउ कोई कला संगीत से जुड़े हुए हे कि नहीं परिवार में? हाँ, बड़े हर मोरे जैसे, वो हर कला में आगे हे। वो मंच कार्यक्रम देथे जाके। जी। और छोटे ह अभी प्रवीण कर, शायद संगीत में प्रभाकर पास हो गए, प्रवीण कर डारे। जी, जी। राजेश कुमार कोसले। जी, जी। हाँ। चलो, बढ़िया सर। आप मन के जन्म तिथि सन बता दो का सर? मोर 1965 हे। 65 हे, जी। वैसे आधार कार्ड में 65 हे, लेकिन 1964 हे। जी, जी। चलो, ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय देव, गोठ बात करे, गीत संगीत सुनाव खले में, बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ आप मन के। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद, हमर दुआरी तक पहुँचे हो। जी, जी। और हमर गीत संगीत ला आप मन पूरा छत्तीसगढ़ में लेके जाई हो, एकर ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद हे। अब कुछ गलती होही तो मोला माफी दो भाई। माफी। तो एकर साथे इंटरव्यू ला आखिरी करत हन, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत हव हमर मोर मितान चैनल।